तारा लोग का स्क्रीन पे वीडियो लौकता नु, स्क्रीन पे जौन वीडियो लौकता त इ हवे समर सिंह, ठीक बा? आकांक्षा दुबे का लव हर। बतावल जाता है एकदम बिहार तक न्यूज़ चैनल पर देखनी है, बतावल जाता है अपना से के बोलत इ न्यूज़ के माध्यम से हम बतावत तनी। जौन इ वीडियो में लौकता न इ आकांक्षा दुबे के माने आकांक्षा दुबे तो बतइले बाड़ी कि दोस्त हवन हमार, बाकी बतावल जाता कि लव हर, ठीक बा? बहुत लोग डलले बा कैसे के देखो भाई लवर होकर चाहे केहू कुछ होगा, केहू से मतलब नहीं है, सबको के लाइफ पार्टनर में केहू ना केहू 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 से प्यार हो जाला, ठीक बा? बाकी ई देखो जेल में जाता रहे रउआ सबके स्क्रीन पर लौकत होई खुद हम देखाई का देखिए एक साइड हम हो जाता एक साइड रउआ सब देखी करा के जाता जेल में देखी कि अपन मुंह भी नहीं देखावत, अपन मुंह में माने ई का कहला टोपिया ला पहन लेले बा, टोपिया ला पहन लेले बा देखी सबे देखावत नहीं है। पुलिस माने पूछतो बा आखिरी माने कुछ सच्चाई बताओ, कुछ बोलते नहीं है। एकरा मुंह में जवाबे नहीं है सरवा के, बुझाता नहीं है का करी, एकरा मुंह में जवाबे नहीं खींचको। तो ई पकड़ाइल है जानता लोग कहाँ भाई कौन शहर में कहाँ पकड़ाइल है, तो ई पकड़ाइल है ते गाजीपुर में, ठीक बा? गाजीपुर में पकड़ाइल है के रखल रहे एकरा के कुछ दिन में इहो पोल खुले और बहुत जल्द रिमांड पर पुलिस लेवे जा रहल बिया, रिमांड पर एकरा के ली और बातचीत बने सब कुछ पूछा पूछी हुई के मरले बा के ना, सब कुछ ऐसे तो सब कुछ जानते बा कि समर सिंह हाथ रहे में तो सबके पता बा। न्यूज़ के माध्यम से हम अपना से की बोलत कैसे भाई देखा लो केस के मामला में हम ही सबके ऊपर पड़े ना चाहिए, कैसे हम फंस चुकल बानी, ठीक बा? एक चलते में सबको फेरा ना रहेला हमें कैसे हम जौन देखत तनी तौने हम बोलत तनी, एक चलते हम अपना मुंह से कोनो चीज बोलत नहीं की घरी। तो और बताओ तनी रिमांड पे इनका बहुत जल्द चाहवाल जाई बहुत जल्द पकड़ई हम, ठीक बा? बहुत सारा गाना भी रिलीज हो गइल बा। तो ऐसन के वीडियो देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करी जा और बेल आइकन दबा के ऑल करी जा कि जब भी हम वीडियो डाली आप सबके नोटिफिकेशन पहुंच जाओ। अगर फेसबुक पेज पर वीडियो देखत हो लोग तो हमारे स्क्रीन पर लौकत होई अमरेश ऐरान तूफान न्यूज़ भोजपुरी, बाकी अमरेश ऐरान सर्च करबा लोग यूट्यूब पे हमारे चैनल फर्स्ट बार में ऊपर आ जाई और ओकरा सब्सक्राइब करके बेल आइकन दबा के ऑल कर देबो, जब भी हम वीडियो डाल दे रहो सब पास नोटिफिकेशन पहुंच जाए। हमारे चैनल केवल माने टुनटुन यादव, खेसारी लाल यादव और पवन सिंह और प्रमोद प्रेमी, लालू राज यादव, विशाल यादव, विशाल प्रेमी यादव और सूर्य मेल यादव, यही खातिर चैनल हमारे बचे न्यूज़ बनावे खातिर के का करता है उसको माने खबर देवे खातिर। जय हो भोजपुरी समाज, नया नया अपडेट अगला नेक्स्ट वीडियो में खातिर जय हो भोजपुरी।